माँ, हैं? माँ, किसी बात कर रही है? ना, किसी कर रही हूँ। बना दूं मस्ताना तन्ने। मैं ए, ले, ले। माँ, मैं पड़ जाऊंगी। पड़ जा। हाथ गोडे टूट जाएंगे। टूट जाण दे। रामण है तू। किसे के काबू ना आंती तू। ले पड़। ओए, ना, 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 कोनी करूँ, कोनी करूँ। के ना करे? ए, मन्ने एक मिनट नीचे तार, फिर बात करांगे प्यार ते। प्यार ते कोनी मानती कुत्ती तू। छोड़ मेरे हाथां ने। भाई, रोई भी लेके पड़ेगी। अरे कुतिया मरा। ओए माँ। बोली बे, हैं? अर तो दोबारा न्यू करया, तै इब कहना तो छात पर तै। अगली बार तन्ने न्यू सोच लिए कित तै गेरूंगी। बेकार ने उधमस तार रख्या घर में, किसे की मानती ना, सुणती ना, बेलिहाज किते की। हरामजादी कुत्ती, नशा में दम दे रख्या एक बीरबानी ने। न्यू सोचा है, मेरे तो फालतू कोई नहीं। अर मैं न्यू कहूँ, तू मेरी गेल्या पंगे ना ले बस। तू शांति तै रह ले। अरे मेरी गलती हो रही है, मैं मानू हूँ, तन्ने ले आई। अरे थापी कोनी किसे ने भी। मानस। अरे बात सुन। के? किसी आवाज आई है माँ? के कह है? पर माँ, मेरा हाथ ना ला दिया। क्या ना ला दियो हाथ तेरा? फिर और ऊपर से गिर दियो और क्या मेरा जीना मारेगी? तो फिर भी के कह तू मानस खाणी? खा जाएंगी, समझ गई? इब तई मन्ने अंडे का भी मुंह नहीं लाया है, और तन्ने खा जाएंगी मैं काची। खाए जागी तू, तै तेरा तो भरता है कोन्या। हाय, छात पर पड़े पाछे भी ना मानती, बड़ी ढीठ है बेबे तू तो। ढीठपणा मन्ने काढणा आवे है, और सुथरे तरीके तै काढूंगी। जा आज पाछे इस घर में ऐ तप्पै हो गया ना, तो देख लिए फिर तेरा क्या हाल करूंगी। जै माँ तू नू सोचे है ना, नू डरा धमका के मन्ने चुप करा लेगी, कती भी चुप कोनी हूँ। जो बात गलत है उसने गलत कहूंगी। तन्ने बेरा गलत सही का, हैं? डट जा, डट जा, डट जा। नू बता, काम तेरे बस का ना, हंडा ल्यो, फिरा ल्यो, संगरा ल्यो। तो फिर मेरी कुली तोड़ेगी के? कुली तोड़ेगी के? जड़ तै तोड़ दूंगी, समझ गई? ए माँ। कदे एक्टिंग करती हो। बिना बात केस लाग जाएंगे बुढ़ापा में तेरे। लगवा दूंगी, नू देख लियो, इबकी बार मेरा हाथ ला दिया तो। उंगली करेगी मेरे कने। बता दिए। उंगली करेगी मेरे कने। चली जा भीतर ने। थोड़ी हो रही है क्या गल? इसे मारूंगी तेरे, क्या तो डाटी हूँ मैं? हैं? एक बार तो ऊपर तै गेर दी, शुक्र मानिए मरी कोना, सर पर पड़ जाती फिर। मर जाए तो मर जाए, अड़े गाड़ दियो खड़ा खोद कने। हाँ, गाड़ दे आ रे। फिर माँ तू कित जा रे? इसकी माँ ने नहीं जानती, वा तो इससे भी बड्डी दाना है। हाँ, देख्या हो दाना, दिखण की भी सूरी है वा, दिमाग उसमें भी ना है। ना तो कोई माँ तो अपनी बेटी ने न्यू नहीं सिखा सकती, अक बेटी पीहर में और ढाल रहा करे और सासरे में हिसाब किताब कर रही है, सिर पर चुन्नी भी ना गेरती। के जवाब दूंगी मैं पड़ोसियां ने? तू किमे जवाब दे ले माँ, और तू चाहे कितनी भोंक ले, तेरी ना माने या। इसकी खाल तारी ने, इस तै आच्छी देवर की खाल तार, जब काम संभलेगा, या क्या थापै थी तने? अच्छा, तू तो घणी समझदार लागी मने, हैं? ना माने, कहूँ तो बुरा लागे है। ये तू कहती कोन्या, उकसावे है तू मने। मैं उकसाती ना, तने समझाऊं हूँ। तन्ने आज आड़े तै गेरी है, या तो बचगी, जवान बालक थी। तो या तन्ने आड़े तै गेर देगी, फिर बुढ़ापा की आड़ तेरे जुड़े भी ना गे माँ, समझ जा। क्यों पंगे ले सीधे सीधे इसते? होनी है चलती फिरती। हाँ, तो मन्ने होनी है सुधारनी आई है, इसने भी गलत पंगे ले रखे हैं, हर में गलत भर दिए इसने म्हारे घर आके ने। अर मैं रोऊं थी उसने बुढ़ंगड़ ने, मखा देख भाल कर रिश्ता करिए छोरे का, रोज रोज ब्याह ना होते, एक कब हो है जिंदगी में ब्याह, पर ना बढ़िया है, गरीब की है, सही करेगी काम धाम भी। कर दिया थेड़ा। ओहो, देख कितने ढोंग कर रहा माणस, नींद आ भी रही है कितने। तू नू बता दे, इस घर में कलह खत्म होगी कि नहीं कदे? हाँ, तो मन्ने क्यों कहा, मैं कर रही हूँ कलह? तो और किसने कहूँ? रात ने 11-11 बजे ती तो नौकरी करा, फिर इनके सुलटे जा, नए 12 बजे ती घुली जा दोनों सासू बहू, सवेर उठदी ए फिर बड़दंग बजा दे हैं। कै तो कहो थारी माँ ने, अर कै कहो अपनी बोड़िया ने। मैं तो बिना टिकट रोज फिल्म देखूं और सारा दिन देखूं। देख के राजी होके बतावे है, और जो म्हारी फिल्म बना बाहर ना वो आ रहे। हाँ, तो मेरी गलती है, मैं कर रही हूँ क्या ये सब? तो और किसकी गलती है? घर की बड्डी बहू है तू, समझा कोन सकदी के? किसने समझा दूं? इस घर में बड्डन थापा कौन सै? मेरे तै बड्डी तो माँ है, जब वा उसके काबू में ना रही, वा मेरी सुनाई कर लेगी के? काबू में तो वा किसे के कोनी आवे, देख लिया। गाल में लिकड़ा ना, जब नू कहूँ किसे मर्द हो तम, घर ने तो थारा लुगाई बड़दंग बजाई राखे है, म्हारी नाक कटा राखी सै। तो साची कहूँ, इसमें झूठ के कहूँ? आज माँ ने बेरा के करया, छज्जा पे तै दे मारी, और फिर भी बैरण उठ के और दुगनी लड़न लगी। उसके किमे ना फर्क पड़दा, उसकी जी घेटी भोज दो, वा फिर भी नुए लड़ेगी। अरे वा तो ठीक है, मन्ने ही कोनी मानदी किमे। अरे ले जेठ सूं, किमे ओला पड़दा, किमे ए है नुए, तीन बार खंगार करके तो मैं बड़ूं घर ने। हाँ तो बड़ेगा, टाल नहीं करनी पड़ेगी घर में बड़न की, क्योंकि इसकी तो बेशरमाई काबू मानदी ना। तन्ने नु बेरा, सारा दिन फोना पर लाग्यो रह, वीडियो कॉल, कदे किसे गेली, कदे किसे गेली, खुली बतलाई जा गया, और आड़े खड़ी हो जाएगी मंडेर पर, फोन ने लगा लेगी कान कर, दांत पाड़ पाड़ हांसेगी पूरे। भगवान जाने, बहू आई है कि हिंडोला आया है। इसी बहू तो किसे के नहीं आवे, करम फूट गया अपना गुल्लू के। तमने लागे से करम फूट गए। अगला तो चौड़ा होया हांडे है, मेरा पढ़ी लिखी बहू आई, मेरा समझदार बहू आई। उसके हिसाब ते तो उसकी बहू ने छोड़ के और कोई ज्ञानी है कोनी। हाँ बस, इसा ज्ञानी वो अपना लाश है, बेबुद्धि का आदमी, समझाना पड़ेगा वो। समझा लियो थारा समझे तो। चाय पियोगे? गरम पानी करके ले आऊं? थोड़ी देर सो जाने दे ना मने। अरे गेट 8 बज रहे से, सो जाने दे। गेट के चाहे सात ताला, भीतर बड़ जावा तो चिल्लम चिक्खा आवेगी। ल्या दे तो, चाय ल्या दिए बना के। सब कहन छाती फूक राखी से। इब कर अपनी माँ धोरे फोन, कती रे रे वाटी कर दी। हेलो माँ, ये करके कित ब्याह दी तने मैं? मारे कुट्टे जाए, मेरे तो कोई कुछ कोनी करता। फोन काट पहले। क्यों काटूं फोन? मान जा, फिर कर लिए बात। करूंगी माँ तेरे धोरे, थोड़ी देर दे दे मन्ने बस। के है? पागल हो रही के? घर की बात भी कोई बताया करेगी किते? ना, तमने काट के दाब दियो मेरी माँ ने, जब भी कुछ ना बताऊं मैं तो, नू चाहवे है तू। किसने गोली मार दी तेरे? गोली क्यों, तोप चला दी मेरे ऊपर तेरी माँ ने। हाँ तो किमे बतावे भी गी बे, अक नुए पै पै लागी रही करने। हाँ, हाँ, मेरी तो बात तन्ने भी पै पै लागे, जब तेरी माँ मन्ने काट के दाब के मार देगी ना कती, जब आ जाइए मन्ने बचाण खातर। सीधी सीधी बतांदी क्या कोनी, के होया है, के ना होया है। छात पे तो लटका दी तेरी माँ ने मैं, और ऊपर तो छोड़ दी, इतनी मुंडी कमर दुखे, नीचे गेर दी। ओए। फिर तन्ने भी कही होगी, नू के माँ सिर पर है। अच्छा, तो मतलब मन्ने तेरी माँ तो दो शब्द कह दिया तो वा मन्ने मारण ती तैयार हो जाएगी, है? ना, वा बात कोनी, देख, सै तो गलत है। फिर धमका दे, सौ बै लड़ ले मेरी गेला, ऊपर तक गेरण की के बात थी इसमें? हाँ तो ठीक सै, रो ना, कह दूंगा माँ तै, सै तो गलती किते न किते माँ की भी। पर एक बात बताऊं, ये सारी बात घर ने नहीं बताया करे, घर का भेद नहीं दिया करे किते। तू भी छोटी ही बात हो जा जी, दे तेरी माँ धोरे फोन खुड़का दे। किते ना किते, किते ना किते नहीं, सारी है तेरी माँ की गलती है। बताओ, एक तो छोरी हूँ मैं मेरे माँ बाबू का, मैं ही मर जाती तो क्या होता मेरा? अच्छा ठीक सै, रोवा ना, कर ले आराम, ले आऊं मैं गरम पानी। डॉक्टर ने बुला दे, के मेरा नहीं बुला दूंगा। हाँ, टूट गए तेरे हाड। सच्ची में घणा दर्द हो रहा शाना। सुना के? ला, लाइट हो ना, ते एक बारी गंडासे ने ऑन कर दे। ला काट दूं इन्ने भी लागे लागे। इस भरोटी ने तो काटण ने रहण दे, उड़े वे तेरी छोरी ने काटण लाग रे। एक बार जाके देख के तो कोन लेंदा। के बात होगी? कोई फोन फान आया था के? फोन आया था, छोरी ने मारण कुटण लाग रे से, और नू बताओ से ऊपर ते गेर दी वा। अरे ऊपर ते के, वा बुर्ज खलीफा पर ते गेर दी। मन्ने बात बता सारी खोल के, के सै? के बात खोल के बताऊं? उसकी सासू सै ना चंडाली, वा नाश करेगी उस घर का। अरे भागवान, कोई माँ अपने छोरे का घर बिगाड़ के राजी कोन्या होया करे। तू किसी बात करने लाग रही सै? समझ में कोनी आई मैं किसी बात करण लाग रही सूं। उसकी सासू ने ना पंजे कोन लागण देंदी बहू के। अरे तो किमे कह दी होगी, छोटी मोटी सासू बहुआं में होती रहा करे। तू इतनी इतनी बातां ने लेके क्यों अपने घर का काम कर लिया यार, काम में ध्यान दे लिया करे। काम तो मैं सारा करूँ सूं, लेकिन जब छोरी का फोन आया ना रोती होई का, मेरा तो कति कालजा दुकड़ दुकड़ हो गया। छोरी तो फोन करे दिया करे, बता के हो गया, जब समझावे उसने, तने उल्टा आके मेरे आगे सारी बात बता दी, क्या खातर? तेरा भी कोई फर्ज बने से कि ना? मेरे जो फर्ज बने हैं ना शाना, सारे निभाऊं सूं। मैं तो मेरी छोरी ने सुथरी शिक्षा देऊं सूं, पर के करूं, उसे तो चलने ना देते। भागवान, तू ये छोटी छोटी बात मेरे दिमाग में भर के मेरे दिमाग का कूड़ा मत करया कर, काम में ध्यान लगा रहने दे। और रही बात चलन कोन्या देते, छोटे है कौन चलान लग गया, बड्डा की चालती आई से, इबे जीण लाग रही से, वा अगली की चालेगी, किसी बात करे। फिर मैं नू ना कहती के म्हारी चलाओ, चला तो अपनी ये लियो, पर रूसर तो राख लियो। भाई क्यूकर रूसर राख्या करे, मन्ने तो इस बात का बेरा कोन्या। तू एक बात बता मन्ने, मन्ने के करना से, मन्ने बता। उड़े जाना है तने और समझा के आने से वे, और तेरे बस की ना से तो फिर मैं जाऊंगी। तू किसी बात करने लाग रही से, बावली तो ना होगी से तू? नई नई बात से, उड़े चले जाऊंगा, आस पड़ोस के देखेगा उनका, इस बात के ऊपर और चिढ़ जाएंगे, फिर कति ना पंजे लागण दे, फिर किस जागी? आस पड़ोस ने नू कोन दिखता, बहू ने किस ढाल रख्या करें, उन्हें दुखी करण लाग रे वे। तन्ने सारी बातां का आड़े बैठी ने क्यूकर बेरा? पट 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 छोरी ने ज्यूकर कह दी तेरे आगे, तन्ने सारी मान ली। अपने दिमाग तै अर बुद्धि तै काम लिया करे। अरे जदे मैं कहूँ सूं, एक बार जाके ने बात का पता कर ले। भागवान, इसी छोटी छोटी बातां के ऊपर जाया नहीं करते हैं। अर जै तू कहेगी तो मैं फोन कर लूंगा, बतला दूंगा, कह दूंगा। क्यों खामखा गर्म हो रही सै तू? पहले गर्मी थोड़ी सै, देख पसीना। ठीक सै, तै बतला लिया। ले, कटवा दे इसने, कटवांदा हो तो नास जावेगा, और किम्मे कोन्या। देख, रहण दे, न्यू अपने छो की आग में तू इन सारी पूलियां ने फूक देगी। कटावा कटुई हो रही है, तू जा भीतर जा, पंखे तले बैठ ले और बटन दाब दे, चला दे इसने, ए राकस ने। ले, मैं काट दूंगा इन्हें, जा। काट दूंगा, हटा ले। काम तो किमे होंदा कोनी। अच्छा, पड़ गया किमे सै भी, खाली ए सै। शायद सड़ी हुई है, शायद तोड़ना पड़ेगा ये तो। मैं इन्हें तोड़ ही लियूं ना, ये लाकड़ी तोड़ते हैं, लड़े वर्गी कोई सी के। इब तो चैन मिल गया होगा। के हो गया? इब तो सुख तै बस गया होगा तू। और तो हैं? किमे होया भी होगा, बेनौन वो मंडगी आंदे ने। करवा के गदर घर में, कारनामे देख ले चाल के ने। अरे बाबूजी या की तरियां हाथां ने बांधे रांडण लाग रहा। न्यू पार ना पड़े, ज्यूकर तू गिरवा रहा है। क्यों झुंझले की ढाल बाजण लाग रही? समझ ने के कर दिया मेरे ससुरा आली रांड, क्यों या छीड़ा माथा बोल लिया करे? मन्ने समझाया था, अक ना बहू ल्यावा ना छोरे के, तो देखभाल के ने और अच्छी तरियां सुलझी ओड़ ल्याइए, हैं? यो छोरा उलझा के गेर दिया तन्ने। 20-25 ना थे मेरे, ये दो छोरे थे, समझ गया? अर ये छोटले का तो तन्ने कति कबाड़ मचा दिया। अरे तो बेसुरी रांड, थारा जूत भी क्यां पे बाजता होगा? बालक गैल तै किमे ना सिखाया करे, सिखा दे उसते। तू इतने भाषण दे, रोला करे, इतने उसते काम सिखा ले ने। मन्ने भतेरी कोशिश कर ली सिखाण की, अगली सीखती कोन्या। अगली तो कति सुधा जूतिया मेरे सिर पे। न्यू ना देखती छोटी सै कि बड्डी सै, किसी है, तू न्यू बता दे तै। जाणू सूं सारी। सिर पे चढ़ेगी और के करेगी माँ? तन्ने वा छज्जा पे तै बगा दी, बड़ा सुथरा काम करया तन्ने। मैं बगा दूं ना पाड़ पर तै। ना जा किते उसके लाग जा रे फेर। लाग जा तो मर जा सुसरी। देख लिया, फिर न्यू कळ्या ना करा बाबू। इसी भुंडी गाली तो फोड़ी करती हांडै थी, कौन सुनाएगा? तो फिर न्यू गेरया करे। और देखी मैं 19-20 हो जाए, फिर के हुआ? मैं तन्ने कहूँ 50 क्यों ना होगी, 19-20 तै के फर्क पड़ा था? 19-20 तै ही हो रही है, जो थारे पे सुलझाई ना जा रही। किम्मे कोन सुलझाई, सारी चीज ठीक सै माँ, एक हाथ ताली कोन बाज्या करे, एक लिवा भी तेरा कोनी सींग मार दी। वाह भाई छोरे, ओढ़ गया लत्ता लुगाई का, हैं? अरे शरमा ले, तेरी माँ ने वा आच्छी भुंडी कही जा, और तू फिर भी उससे की मेरे माँ आगे, माँ आगे लड़े, हैं? शर्म तो मन्ने इसा लागे तेरे कोन्या रह रही। तो एक बात बता ना माँ, एक जना कितने एक दिन बर्दाश्त कर लेगा? जितने दिन उस पर बर्दाश्त होई ना, उतने दिन तो अगली ने करी, लेकिन इब तू दाना पानी लेके उसके सर पर चढ़ेगी तो कोई बर्दाश्त ना करे। ना तो उसकी अच्छी बात सै के, अक इसके गैल वा लड़े जा 24 घंटे। किमे बोलण का भी कानून कायदा होंदा होगा। अक छोटे बड़े जमाए शर्म भूल गए। सिर्फ या बात कही थी कि चुन्नी ओढ़ ले सिर पे, कोई बाहर का होगा, गेट के सामी खड़ी थी, न्यू बता दे मन्ने के गलत कही थी? न्यू उतारे हांडै है भाई रे। जब न्यू राखणी है ना मेरा बेटा, तो अपनी ना शहर में ले जा, उड़ा म्हारे लेखा, चाहे तू उड़ाइए चाहे ना उड़ाइए, म्हारा कोई फर्क ना पड़े। शहर में ले जाण की बात कोनी माँ, शर्म आंखां के होया करे, जरूरी कोनी एक एक गज का वो घूंघट ताणी रखे। गाम सै भाइयो, शहर कोन्या, अड़ोसी पड़ोसी भी सै, कुटुंब कबीला भी सै अपना। किसी की बहू देखी है तूने गांव में किसी का? चल, उसने तो मैं समझा दूंगा बाबू, माँ ने कौन समझावेगा? तो माँ तो मानी पड़ी है, फिर माँ के ऊपर का होगा जागी। रहण दे माँ, बेरा मन्ने किसी मानी पड़ी है तू। और तू उसने समझा दे, इसने तो मैं आप डांट दूंगा फिर। समझी समझाई है बात किमे गंदी है कोनी, माँ उछल उछल पड़ी जा है। अच्छा, घणी मेर मन्ने ले। मेर की बात कोन्या बाबू, यार छज्जा पे तै गेर दी, बताओ, डॉक्टर का लागे 3000 रुपये तो। लागे तो लागे। मत 6 दिन काम कोनी करे। जा वो काम नहीं करेगी, फिर माँ फिर ऊं छगे जा काम ना गई से साहब में पागी ना, भगवान की कसम मैं किसे तरह मैं कुएं में तक आऊंगी। ठीक है। इसे काम तो करे देगी तू। समझा दे उसने भी, समझ गया? अपना काम सीख ले नु घर का। समझ सै, अपनी समझदारी ने तो खोए बैठा है, या समझावेगा उसने। और मन्ने ना बेरा था, तू ब्याह पाछे इसा बदल जाएगा ना, मेरे ससुरा ना कति नहीं ब्याह हुआ है। हांडी जा कवारा, देखी जा जो बनाया वा। उन्हें जबान फोड़न लाग गया, उसने समझा ले जाके। आया सब सिफारिश लेके यो। सिफारिश की बात कोना बाबू। चल जा घर में। सवेरे। पठेल, लटूर भी ढंग के ना कटवाए जानते, बना सा हीरो यो। अब यो भी ठीक कह सै, थोड़ा तेरे में बदलाव लिया, समझ गई? आंख्या देखी माखी मेरे पर कोन खाई जा। खाई जा। ठीक है, तेरे पर डाटी जानती हो डाट ले, और ना डाटी जानती हो तो बेशक मन्ने काट दे, मैं राजी हूँ। तो मैं भगवान कहंदा सुथरा लागूंगा के? तू तो किसे ने भी कहंदा सुथरा ना लागता, तू सै कोन्या इस हिसाब में। हाँ। अर किसे नै किमे कह दे, सुथरा लागै। तू ऐसा वैसे। हाँ, मेरे बाप नै फोड़ दिए मेरे, ऊतिया नै एक बार भी न्यू नहीं देख्या, अक किसे हिसाब तै किमे तै देखूं। ठीक है। चल जा उरे तै। सुणै के? हाँ। कपड़े दिए काढ़ के, फेर ले नहाऊंगा। नहा तो लिए थे अब। दूसरे दे दे, नए दे दे। क्यों? जाणा है। कित जाओगे? अरे उस छोरी कै मारे आज फेर उसकी सासू नै। एक बात बताओ, इस छोरी का घर बसण दोगे कि ना बसण दो थम? ना मतलब छोटी सी बात होते ही थम चाल पड़ो बड़े, के मतलब बणा है थारा? छोटी बात सै क्या, रोज दूसरा दिन उसका सन तार दे हैं। तो उसके कर्म सैं पिटण के, ना बिना बात का मेरै कोई हाथ ना लगाता। ये जुबान लगाम दे ले, नहीं कर्म बदल जो बाहर नहीं लाऊंगा। क्यों, तेरी भाण बरगे लक्षण कोन्या मेरे? ठीक सै, अपणा काम करूँ सही टाइम पे, अर तेरी भाण का सारा ओढ़णा, पहरणा, बोलणा सब कुछ ओवर था। ये मेरे पे 4 साल ना उठी वा, आगला की हद छाती सै उसनै झेल रहे हैं। शौक सै अगली का ओढ़ण पहरण का, जब करै है, तू कर ले नै। गाम में कोई और भी करै है के न्यू? हैं? इतनी भाण की सपोर्ट ना लिया करै, जब वा गलत सै तो उसनै गलत कहणा सीख। अरे गलत क्या, उसनै जी तै मरवा दूं के? तो जी तै के मरवावैगा, सामनै उल्टी बोलैगी तो पिटैगी फेर। तन्नै घणा बेरा सामनै बोलै है। हाँ तो, ऐड़े ना बोलै थी म्हारै आगै। उड़ै भी न्यूए बोलै फेर, तन्नै बेरा है। आदमी की फितरत बदल्या ना करै, ठीक सै? जो गुण ऐड़े थे ना, वे ही पाओगे उसमें। फंस तो मैं गया, ना जाऊंगा ना, अगला का और ऊपर नै मुंह हो जाएगा। नो जाए किमे कोन्या आगै पाछै। मेरी बात सुण ले, कित्ते जाण की जरूरत कोन्या। जै तू तीसरे दिन वड़ै जाके खड़ा होगा ना, तो तेरी भाण का ऊपर नै मुंह जरूर हो जाएगा। एक बात बता, मेरी भी छोटी छोटी गलती पे मेरा भाई आके खड़ा हो सकै? जब मेरा भाई भी ओड ओड बातां पे न्यू आवै ना, दिन में दो बार कुटै तू। अरे ठीक सै, मैं मरवाणा हूँ बीच में, देख लिया मन्नै। जाऊंगा तो मरूंगा, नहीं गया तो मरूंगा। कर दी टाल, जा रोटी ल्या दे। रोटी तो ला दूंगी, एक बात बताऊं, छोटी मोटी बात हर घर में होवै सै, ठीक सै, उन्नै अपणा आप सुलझाण दे, तेरा बीच में बोलण का कोई मतलब ही ना बणता। तो इब तो रामायण ना गावै, नाट ग्या, मैं कोन्या जांदा। ठीक सै, नाट्या के आप सै। हाँ, ए, मन्नै तो कित टाइम लाग गया घर निकलण का। ना, घर आए बैठी रहूँ हूँ। हाँ, तू क्या कर रही है, तू बता। अच्छा, फिर मेरे क्या ना चक्कर मार जा कदे तो। सही कह है जीजी, काम में तो कित लिकड़्या जा। और बताओ, मेरा जीजा कित जा रहा है? हाँ बेटा, तू थोड़ी बहुत शर्म सै के ना? क्या हो गया बाबू? मैं खांस भी लिया अर बोल भी लिया, मुंह भी धो लिया, माला शर्मांदी, उठे ले, उठे ले। अर इतनी जोर जोर की तू आंगण में बैठ के बात करण लाग रही, अच्छी बात है ये? तो इसमें क्या बात होगी बाबू, मैं तो अपणे घरां भी नुए बैठ के बतलाया करती, आड़े भी बैठी है तो हूँ। तो बेटा, ये तेरा सासरा है, तेरा गाम कोनी कि मैं बड़े छोटे की शर्म भी होया करे। खंगारा मन्ने कर लिया, बोलण में लाग रहा, फिर भी तेरे कोई ध्यान नहीं कोनी, अपणा फोन पर लाग रही अर इतनी ऊंची ऊंची आवाज में बोलण लाग रही। कोई गली में सुणता होगा, के कहेगा? बाबू, थम भी इसी सी बात करण लाग रहे हो, फिर क्यां तै कह्या करो कि सासू ससुरे माँ बाप का रूप होया करें। तो माँ बाप का तो रूप हो बेटा, मानना हुआ चीज। फिर किमे कानून कायदे होया करे घर के, नू कोन्या के सारे ने एक बार डाक ले। तो थम अपणी छोरी ते भी ये कानून कायदे लगाया करो। ब्याह तै पहला थमने के कही थी कि हम बहू नी, बेटी बणा के लेके जावां हां, तो ये बेटी आले रोल हैं। तो इतने संस्कार तो हम अपणी बेटी ने भी देंगे। अक बेटी, आड़े कितने लाड प्यार तै पली हो तू, पर सासरे में जाके अदब तै रहिए, अपणे सासू ससुरा की इज्जत मान सम्मान का ध्यान राखिए। ठीक है तेरी माँ, गलत कोनी कहंदी। अरे ठीक तो स्याणा मैं सारे ने कहूँ हूँ, पर मेरी मानता तो कोन्या कोई। इब तू न्यू बता दे ना, इसने मैं कोई बुरी शिक्षा दूंगी के? तो माँ, मानने वाली बात तो मैं सारी मानू हूँ, ये बेकायदे की बात क्यूकर मानू? तू एक भी ना मानती, जै एक में तै आधी भी मान ले ना तो मेरा सिड़क हो जा। तेरे सिड़क कोन्या आवा, तू मेरे कति सर पर चढ़ण ना आ जा सारी बातां में। अच्छा, हाँ। मैं सर पर चढ़ू हूँ, अपणी गलती ने गलती ना मानिए। मेरी गलती के है, नू तो बता दो। या गलती कोन्या थी, तेरा बाप आया अर तू बैठी टांग पर टांग धरे, या गलती कोन्या थी? तो बैठ भी नहीं सकती मैं? बैठ, अदब तै बैठ। अदब तै और क्यूकर बैठा करे, लाठी पर लाठी मार के बैठूं के? देख लिया। जा बेटा जा, अपना काम कर ले भीतर जा। हाँ, काम कर लेगी, काम सै तो कोन्या अगली ने, काम तो जब करेगी ना, जब अगली की नीयत करेगी। सारा दिन इस फोन में तो कोनी लिकड़ती, और मैं किसे दिन इस फोन ने फोड़ दूंगी ईंट मार के ना। देख ली नीयत। तो भुगतनी पड़ेगी जिसी सै उसी। एक बात बताऊं, भुगत्या एक दो चार दिन जाया करे, न्यू भुगतना ना था, सारी जिंदगी का छड़ा गड़ गया यो। तूने जमा ए शर्म बेच खाई, किमे तो कायदा हो, क्यां का तो कसूर हो इसने, इन्हें तो क्यां का भी कसूर कोन्या। अर छोरा चौड़ा हो रहा है, है मेरी बहू ने किमे ना कहती है, ए ले बस। कोई बात होई, मन्ने तो न्यू सोची थी तेरी तो कम तै कम इज्जत करेगी, पर आज तो तेरे तै भी तेरी औकात दिखा दी इसने। चाय की घूंट बना दे, खेत कान्या जा के आऊंगा। दिमाग खा लिया इससे फालतू। बात सुन ले मेरी, इस घर में मेरी खटावै कोन्या इब। के हो गया? के ना होया? रोज की रोज आके तेरे आगे ढिंढोरे पीटूं के सारी बातां के? तो किमे होया भी होगा, हूँ खामखा 24 घंटा काम हो रहा है यार। खामखा का काम कोनी हो रहा मेरा। तू तो तैयार होके चला जावै ऑफिस में, बाद में मेरी लेणी करे राखै है ये। मैं नू बताण लाग रही हूँ, एक एक घराले की तरवा का मानेगा। मेरा तो कदी बीपी हाई हो लिया। बीपी हाई की बात तो ठीक सै, या बात तन्ने कह तो दी, अब तू तो ऑफिस में लिकड़ जा है। इब नू सोच, ऑफिस में जाके ना मन्ने काम भी करना हो है। तो तू तो ऑफिस में चला जाए, तेरे घर के सारी हाण मेरा गैल दाबे रहे हैं। फिर यो के था? इन्ने लखणी तो पीटा है तू, अरे इन्ने लखणी सुना है, तो कोई मतलब होया तेरा? धणी हूँ तेरा, नू पकड़ के हलाण लाग री। के बात? क्यां ती तो छितूंगी मैं, और क्यां ती सुणूंगी मैं? भाजगी किते, कैरेक्टरलेस हूँ मैं, कोई पर्चे पागे तन्ने मेरे? अरे वा बात कोनी, पहले तो तू मेरे तै बात बता, के बात होई सै, फिर होगा इस चीज का समाधान। मैं आंगण में बैठ के ना कति सैल तरीके तै आराम तै ना अपनी सहेली तै बात करण लाग रही थी, बाबू आ गया। मैं आराम तै देखण लाग रही हूँ, मैं थोड़ी इतना घूंघट करके बैठूंगी यार, घर में ही तो बैठी हूँ मैं। उसमें ही सिर पे चढ़ के जात तार दी मेरी दोनुआं ने, तेरी माँ ने और तेरे बाबू ने। तन्ने इतना लखण कोनी, पर बाबू सै वो, जब उनका यो मानना है कि बहू घूंघट करके रहनी चाहिए, रखनी चाहिए, तो इतना घूंघट कर ले तो क्या हो जाए? अच्छा, मैं इतना घूंघट करके चालूंगी, मैंने कदे गेलड़ी टाइम में करया नहीं। मैं किते पड़ गई, मेरी हड्डी वड्डी टूट गई, मेरा फ्रैक्चर हो गया हाथ पाँव में, मेरा कौन संगवाओगा? तेरे घर के तो भी मेरे ते इतने जळे हैं, उन्हें तो मेरे ते मतलब है ही कोन्या। मैं जीऊँ हूँ, मरूँ हूँ, खाऊँ हूँ, पीऊँ हूँ, कुछ करूँ। पाछली बै तेरी माँ ने मैं छात ते लटकाई थी। अरे ना मैं मरण जीण खातर आई हूँ के अड़े? अरे पेट में तो कोई ना सीखा करे, धीरे धीरे सीखना पड़ा करे, सारी चीज ठीक हो जाएंगी। जब वो अपने हिसाब तै ना ढलदे, आप ही उनके हिसाब तै ढल जावांगे तो सारी कलह मिट जाएगी। सारी हाण कलह मिटाण खातर मैं क्यों झुकूं? मैं कोई गलत ना कर रही। बस, तू नू कह मैं ना झुकूं, माँ बाबू नू कह हम ना झुकां, मर तो मेरी आगी। अरे साबत दिन ऑफिस में काम करूं, सुख शांति तै घर तै चला जाऊं तो सुथरा काम बने, पर नहीं, 24 घंटे कलह, कलह, कलह। एक बात बताऊं, किसे दिन मेरी मर आ जाएगी। तू तो न्यारा ही अपने माँ बाबू का बेटा बन रहा सारी हाण। मैं, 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 किमे हूँ कोनी इस घर में? मेरी तो कोई मानता ही कोन्या, मेरी कोई इज्जत ही कोन्या। तू नू कह दे माँ बाबू का बेटा, माँ बाबू नू कह दे रांड का गुलाम। इज्जत तो तेरी हो जा, जै इसने इतना कर ले तो। कोनी करूँ, इब तक कती सिर पे ना टेकूँ। अरे, के लगे तेरे माँ बाप मेरे कुछ ना लागते? जब वे मन्ने कुछ नहीं मानते तो मैं भी उन्हें कुछ नहीं मानती। हाथ जुड़वा ली। अरे जो तमने करना ना करो, और मेरा पैंडा छोड़ दो। आ तेरे तो हमेशा के ये रंड रोने हैं, मेरा पैंडा छोड़ दो। हर बारी किमे बताना हूँ, किमे मेरी बात नहीं माननी। अरे तो कते भी ना उठूं। गुलूरे। के सै? वा पर्ची ले जा बेटा, सामान लेना घर का। माँ, हाथ जुड़वा ले, कहूँ तो तेरे पाँव पकड़ूं, मेरा बस की कोनी, ठीक सै, मेरा दिमाग हो रहा पहले ही खराब, थारी कलह की वजह तै। एक काम करिए, बाबू दे दिए वा पर्ची, आप ले आवा सामान। तो उस बदमाश के काम है ये, उसने करया तड़के तड़के त्योहार। अर मन्ने हरामजादी तै हजार बार समझा ली, मैं कहा, बेबे, कोई बाहर भीतर जावै जब तो डट जाया कर, पर सारा कुणबा बांस रख्या लुगाई नै। इसका जाण गेड़ा आ रहा, मन्ने तो इसा लगा। हाँ, ए! ए! देख के लाइए तार। अरे देख रख्या, तू बोल मन्ने और किते हाथ लगवाए, देख आई के? ना। कोनी आई? हाँ। तन्ने जोड़ने ना आंते। डट तो जा, इब देख। आगी। आगी? हाँ, फिर गई। फिर गई, रुक जा। इब देख। आगी। डट गई। इब तो डट रही है। बस तो। किसका ये फोन ना भी ठा ले। अरे ठाऊं सूं। हेलो, कौन भाई? के कह है? आए कौन समय है? क्यों? भाग जल्दी। के? के बात होगी? मिल गई होगी शांति, हैं? कदे भी छोरा तने बिना बोले नहीं जाण दिया, हैं? मेरी के गलती है माँ इसमें? ना, ना, तेरी कोई गलती कोन्या, सारी गलती म्हारी है। इब राजी रहिए, इब ना तने कोई कहनिया, ना कोई सुननिया, तने जो करना था वो करवा दिया। मन्ने के करवा दिया बता के? मन्ने इस दोनों कही थी, मन्ने एक्सीडेंट थोड़ी करवाया, तो इसी बात क्यों कर रही है माँ? बस तो इब क्यों कलह कर राखी सै? अरे कलह कलह सर पिंडे पानी बरसै। ठीक है, घर तै आदमी बाहर जा ना तो शांति तै भेजणा चाहिए। इसने हमेशा खड़ दुकर का खंदाया यो। अरे तो होणी सै या होगी। तो मेरे छोरे गेल्या क्यों होई या होड़ी, इसकी गेल्या ना होई? और तू इसका आगे भी क्यों कळ्या करो हो? डॉक्टर ने तेरे आगे कही थी, अक इसका आगे रोळा मन्या करियो घणा। कोमा है या, जो होश में आवे तो 3 महीने में आ जाए, ना आवे तो 3 साल भी लग जाए। ठीक है तू, चाहे 3 महीने में आओ, चाहे 3 साल में, छोरा तो टूट गया सारा। वो बात कदे भी ना बने इब, जिसा मेरा हंसता खेलता रहा करता। और मैं तो इसने कदे भी माफ ना करूं, सारा सब किमे इसकी वजह तै होया है। अरे डट जा इबे, मानने कोन्या। आए। हाँ। पाणी ताता कर थोड़ा। हाँ। इब तो इसकी जितनी सेवा पाणी होगी ना, उतना तावली ठीक होगा यो। माड़े ताते ताते पाणी तै पां सेक दूंगी, ताकि मैं हो जा तो असर। भगवान जी, कर दे मेरे बेटे ने ठीक। या टूट फूट तो ठीक होए रही सै भाई, यो देख ली। आज तो घणी परेशान होगी। एक तो गर्मी, बिजली चली गई बीच में, 2.5 घंटे रसोई में बीत गए, देख ले, उठण का भी काम नहीं आया। तन्ने आप आप की दिखण लाग रही, आड़ा मैं सवेरा काम लाग रहा, चाह पाणी बुझी है एक बार भी? अच्छा, नहीं, वह भी मैं ही बुझूंगी। क्या तुम एक बात बताओ, मैं एक जी कड़ा कड़ा हूँ? तो तू नू बता, इब घर ना मरीज है, तो काम भी बढ़ेगा, रोवे क्यों है? तो काम मेरे एकली का क्यों बढ़्या? मेरा के आदमी टूट्या है, हैं? अर जिसका आदमी का चोट लागी, वा तो कमरा में कुआड़ बंद करे भीतर रोण लाग रही है। रोण के लाग रही है, काम तो बच रही है, बेरा है, इब गू मूत सब किमे करना पड़ेगा खाट बैठे का। दिमाग ठीक सै तेरा? ठीक सै, थोड़ी उदास से हो जाएगी तड़का। अरे के उदासी? उदासी ना उसके धणी तो ऊपर ही माँ के ताने हो गए के? और माँ तो बोलेगी किते न किते, साची कहवे, या कळा ना करे तो क्यों एक्सीडेंट हो? दिमाग तो बेचारा का बहू में पड़ा था। बात तो या भी ठीक सै, लेकिन अब इन्हें करना पड़ेगा। तड़कन गांव वाले थूकेंगे, नू कह देंगे, "यो मरीज पड़्या है, इनका करण जोगा कोनी होए।" और माँ बाप के सोचेंगे? अच्छा, इब गांव वाला का डर तै कै एक दिन झुकेगा, हैं? ना एक बार मन्ने बता, चल काम घर का मैं कर लूंगी, कोन्या मरती काम करण में। इब नू है दो आदमियां का फालतू पड़ जाएगा, लेकिन खर्चा उसका के करेगा? कमाणिया इब घर में तू एक बच गया, कित कित लाओगा रकम? इतनी तू लाखों कोन कमाता, हैं? 25,000 ते लड़ी आवे है, किस किस ने देगा? तो और के करूं, इसे टाइम पर नाट जाऊं, अगर ना मैं तो कोन देंदा खर्चा। नाटण की रावण की तो बात कोन्या। इब नू तो है कोन्या भाई, दूसरा कमाणिया है, घर खर्चा भी, मेरा खर्चा भी, और ऊपर तो सर्जरी का इसका, क्या सर्जरी होंगी, के बेरा तमने, हाथ पैरा की न्यारी है, कोमा में है, कंटिन्यू ट्रीटमेंट चलेगा वो न्यारा, कितना पड़ेगा, कि ल्याओगा कितने, देओ तो जब तेरे तो होंगे, 25,000 में तू के के करेगा? तो ये समस्या तो आवेंगी और भुगतनी पड़ेंगी। किले बेचेगा, ढूंढ बेचेगा, अर खुद ने गिरवी धरेगा। मेरे तो किमे समझ में ना आ रही, के करूं के नहीं। और यार समझ में पल्ला झाड़ लेगा तो ठीक सै, भाईचारा में सब कहन बेच बैठेगा। अरे के बेरा या ठीक होने देगी कि ना, इस तरह बयान कर जहर दे देगी इसने। बेरा कोनी, पहले तो ठीक सै, दोनों भाई कमा लिया करते, डग्गा लाग जाया करता। अरे एक तो मेरा माथा पाटा सै। सोचण वाली बात तो या है ने, जब यो सही सलामत था, भला चंगा था, किमे नहीं हो रहा था, या लुगाई जब भी इसकी कोन्या हुई, जब ये ऊपर बल चाल्या करती, इब तो इसने बोल बुझे के किया। थापेगी भी या, ये तो खाट ले रहा है, नू नी बेरा ठीक होगा कि ना हो। या जागी बे, तू देख लिया, ऐसी काकर काटेगी, सब लूट पीट कर जागी। तू इब इतनी टेंशन ना बाड़ा मेरा दिमाग में, मन्ने काम करना, जाके किमे चाय पानी ल्या दे। बस मेरी बना दो रील, अपना काम कुर्सी पे बैठे न भी दिख जा, मैं सारा दिन डक डक जी कोन्या आण देंदे देही में। कोई तो इस घर में सुणनिया कोन्या। तो नू क्यों करया करे तू सारी आने? काम तो करना पड़ेगा। भागवान छोरी का फिर फोन आया। वो बटेऊ की ना तो वो दवाई दारू करते, अर छोरी ने सदा तासे जा है, उसने भी उलाहने दिए जा है। बता छोरी का के कसूर सै, न्यू कह सै, तू जिस दिन तै आई है उस दिन तै म्हारे घर में नुकसान चालू हो रहे है, उल्टी गिनती चाल रही है, म्हारे छोरे ने खागी, म्हारे घर का नाश करेगी। जिस घर में इस तरह माँ बाप हो जावे ना, थोड़ा नुए होया करे। मेरा तो जी दुखी हो रहा है छोरी की साइड से। मैं तो कहूँ, ये छोरी ना आड़े लियाओ। सही कहे, आड़े अपने की दवाई दारू करवा लेंगे, हो जाएगा ठीक, चोट फेट बन जाया करे। आड़े लिया बाबू बटेऊ ने। हाँ। हाँ, आड़े लियावांगे, आड़े धर्मशाला खुल रही सै ना। बेटी। बात होगी? बात क्या हुई थी माँ? उजाड़ खाना कोनी हो, घर सै म्हारा। तो बेटी, आड़े नहीं आओगे तो कित जाओगे? क्यों, उनके घर कोनी? अक उनके माँ बाप कोनी दिखाण खातर? ये तने बेरा सै उड़े जिसी सेवा हुआ है। क्यों, सेवा न के हो रहा है? बेटी, इब तो डाट ले, इब तो डाट ले झाल नै। कतिए नाश हो लेगा, जब जाके तेरे समझ में आवेगी। देख, कोड उजाड़ हो लिया, कोड त्योहार हो लिया। इब तो मान जा मेरी बेटी, हाथ जोड़ूं सूं। देख, मैं तेरी सदा तो सुणता आया सूं, आज मेरी सुण ले। बाबू, एक बात बताओ, उरे आया तो ठीक हो जाओगे वे? जो सेवा वा एड़े करेगी, वा वेड़े क्यों ना कर ले? बेटी, उड़ै कौन सेवा करे सै उसकी? उड़ै वो बेचारा सुणे सै, समझे सै, लेकिन ना बोल सकता, ना उठ सकता। तो एड़े कौन सा चाल पड़ेगा बाबू, वो आते ही? किसी बात करो थम भी। ए मेरी बेटी, आड़े महाभारत मत करे, उड़े की महाभारत ने देख देख के वो बटेऊ कती जानता रहेगा जी तै। हाथ जोड़ूं सूं, तने मेरी छोरी की मांग में सिंदूर अच्छा कोना लगता के? जी लेण दे उसने। बाबू, घणी मेर ना लेवे उसकी, मांग का सिंदूर तो वो खुद भी ना बचाना चाहती, और जै एड़े लियाए ना, तो वो पक्का भाजेगी, पर मैं अपनी नाक ना कटवाण दूं। बेटी, बेटी, इतनी बद बद के मत ना बोले, मत भूले, तू भी एक औरत जात सै, तन्ने अपना भाग सुहाग कितना अच्छा लागे है। आज के दिन उसके ऊपर इतनी बड़ी विपदा पड़ रही है, अर आज तू पाछे नै हाथ खींचण लाग रही है। बेटी, भूल गई, उसकी खातर तेरा कोई फर्ज कोई ना बनता के? बाबू, उसकी तुलना मेरे ते तो करे मत ना, अपना घर बसा के बैठी हूँ मैं। और मेरी बात सुन लो, जब वा इस घर में आ गई ना, मैं इस घर ते जाती रहूंगी। बता, देखिए भागवान, इसे टाइम पे नू करया के रखे माणस सां गिणती के हम, अर या इसे टाइम पे भी नहीं समझ रही। के करूं? के करां? भाई, तू एक काम कर बेटा, तू पहला चाल, उनके घर ने चाल, पहला बात ने संभालां सां, बटेऊ का हाल चाल देखां हां। चल, आगे देखां की। मैं तो करां, या तो नुए करे जागे, भाई, भाई, भाई। बेटा, आगे की आगे देखांगे, चाल। चल। भगवान। जावांगे, चलो। हाँ, चाल। राम रुखाळा सै भाई। काजले, बेटी। हाँ। बेटा। राम राम चौधरी। और इसे राम राम। यो के कर दिया बटेऊ के? हैं? हमने कर दिया। और यो किसने कर दिया? या थारे घर की कलह खा गई मेरे बेटे ने। म्हारे घर की कलह ना खाई या, या तेरी छोरी की कलह खागी। खबरदार सै चौधरण, मेरी छोरी ती किमे कह दी है तै। मैं शुरू दिन तै सुणता आण लाग रहा हूँ। चाचा, थम न्यू क्यूकर बोलो मेरी सासू ने? इनकी क्या गलती है? क्यों जीजी, मेरी के गलती थी जब माँ मन्ने खाण ना आवे थी? अरे इब तो मन्ने थारे पे एक मिनट का भरोसा कोनी, अपने धणी ने अपनी गेला लेके जाऊंगी। ठीक है बेटी। और चौधरी, आज ती मैं सिर्फ नू नहीं आया उल्हाणा लेके, मैं कोई बात ना, बात दब जाएगी, स्याणा माणस है, अपने आप देख लेगा। पर नहीं, तुमने तो बटेऊ जिंदे जी मार दिया, खाट पे ला दिया। और नाम मेरे ऊपर लावे है बाबू। दिमाग तो ठीक सै, कोई माँ बाप इसा भी होगा के अपनी औलाद ने नू दुखी पांदा देख लेगा? मार दी बात तने, काम ना करया है यो। तो यो थारा बेटा है ना, या मेरी बेटी सै, और थारे बेटे का भाग मेरी बेटी की गेला जुड़ रहा सै। मैं न्यू क्यूकर देख लूं मेरी बेटी का घर बर्बाद होते हुए? अच्छा, भागां का जिक्र ना करे तो बढ़िया रहेगा चौधरी। ठीक है, तेरी छोरी ने एक बार भी सोची है अक इस घर में के होण लाग रहा है और के ना होण लाग रहा? अरे कोई अपने खसम की तो खुशामद कर ल्यो कम तै कम। के बात माँ, के ना कर रही मैं? हैं? और तू ले जाण की बात कह ना, कित ले जाएगी? बेटा है मेरा, कित्ते कोन्या जाण दूं। इब मेरे हाथां में दम सै, अब मैं अपने बेटे की सेवा कर सकूं। तेरा बेटा होगा, मैं नाटती कोन्या, पर मेरा भी धणी है यो। मैं क्यूकर चली जाऊं इसने कल्ले ने छोड़ के? सेवा ही करनी है ना, तू आड़े रह के करना है। ना, कोन्या करूं मैं आड़े रह के माँ सेवा। मने दिखे थम किसे किसकी सेवा करण लाग रहे हो। हम तो अपने ने लेके जावांगे जी। सबके मन में काला है। जाओगे? क्यूकर लेके जाया करे? नुआ लेके जाओगे, क्यूकर लेके जाया करे? आड़े अरे चौधरी रहण दे, के बेरा कित ले जाके मारोगे, थारी पला लेक हो रही होगी सारे। तो इस बात का तमने कोई लेना देना नहीं सै। क्या? मेरी बेटी। अच्छा। हाँ, तो मेरी बेटी। लेना देना कोनी, म्हारा छोरा नू का थमने लेना देना कोनी। तो मेरी बेटी का तो सब कम सै, थारे तो दो बेटे सै, मेरी तो बेटी सै, इसका तो घरआला यो है सै। अरे लखण इसते दे आ पहले। इसने के लखण? इसने नू तमीज नहीं, बड़ा बैठा, छोटा बैठा, के करूं के नहीं। इन्हें सारी बातां बेरा है, तमने घाल घाल राखी है, छातां के ऊपर ते लटका लटका के छोरियां ने कुण मारा करे? हमने घाल घाल राखी सै, अपनी लखण कोन देखते। सारी बातां का बेरा है। लखण के दे रखे। मन्ने सारी बातां बेरा है, लेकिन बोला सिर्फ इसलिए नहीं, अब कोई बात ना, मर्द माणसां के रहते बीच में बोला नहीं करते। मन्ने संभाल लेगा मखा तू, पर तन्ने सारी बातां का बेरा है ना, तो इस बात का भी बेरा पाड़ ले, अक मैं अपने बेटे ने किते जाण कोन्या दूं। पर माँ, मैं आज लेके जाऊंगी इसने अपने घर। आज मेरा यो आखिरी डिसीजन है। अर इब की बार जो कोई भी बीच में बोला, तो मैं थाने में जाके केस कर दूंगी। सही कहा बेटी। अच्छा, केस कर दे, कौन ले जाएगा? बहस कर रहे हो, ले चलो ने। चल बेटी, चल बेटी उन्हें। पीसीआर रोकोगे के? जान दे नू जा तो। चल बेटा। चल बेटा, खड़े हो। सेवा करेगी तो चार दिन में आँख पीली हो जाएंगी इसकी। बेटी काजल, घर ने मैं क्यों नहीं लेके गया? घर ने तू जाणे है तेरी भाभी ने। वा नू कहे, कै तो वो इस घर में आओगा, अर कै मैं इस घर में रहूंगी। बेटी, हम पहले इतनी मुसीबत में हाँ, क्यां तै छोरे का भी घर बिगड़े। मैं तो बटेऊ नै आड़े ले आया। बाबू, मन्नै के थारे ते एक बार भी शिकायत करी के आड़े क्यों ले आए हो, घरां क्यों नहीं गए? मेरे खातर क्यां नै अपणा घर उजाड़ो। अर मन्नै तो इब सब कुछ मालिक पर छोड़ दिया। जो उसने यो काम करया है ना, तो वो ये संवारेगा। अर देख लियो, बहुत जल्दी ठीक हो जावेंगे ये, मन्नै पूरा भरोसा है। बेटी, तेरे त्याग नै देख के मालिक गोलू नै जरूर ठीक कर देगा। आड़े का पंडित जी भी मेरा जानकार है, उन्नै बोल्या कि बनवारी, मैं कोई भी दिक्कत कोन्या होण दूं। अरे इब तो मेरे बेटे नै दवा तै घणी दुआ की जरूरत सै। अर इस दर तै न्यारा दुआ और कड़े कबूल हो सकै है मेरी बेटी। हाँ बेटी, तेरा बाबू सही कहण लाग रहा है। अर चिंता ना करिए लाडो, तन्नै क्यां चीज की जरूरत हो ना, तो हमनै एक बार बता दिए, हम तेरे तै दूर ना हैं। अरे बेबे, तू एकली ना समझिए खुद नै, तेरे लिए 24 घंटा मत है, कै मैं अर कै बाबू तेरे साथ रहवांगे। ना भाई, टेंशन किस बात की होणी है, जब मेरी गेला मेरा पूरा परिवार रहा अर यो विधाता रहा, यो सब संभाल लेगा। सुणै है बेटा, हैं? अर गोलू बेटा भी तो तेरे साथ सै, हैं? थोड़ा मेरा बेटा ठीक हो जाएगा, थोड़ा ड्यूटी पे जाण लाग जाएगा, हैं? अर बेटा, इन आंख्यां में तै पाणी ना काढ़े, भगवान सब भली करेगा। तगाजे तै मेरा बेटा ठीक हो जाएगा, तगाजे तै। जल्दी ही ठीक हो जाओगे आप। भगवान जी अपणी बहुत जल्दी सुणेगा। अर आपकी गेला कोई हो चाहे ना हो, मैं जिंदगी भर रहूंगी। हे प्रभु, मेरे धणी नै जल्दी ही ठीक कर दे। हे मेरे मालिक, इब तो मन्नै सब कुछ आपके ऊपर छोड़ दिया, आप ए ठीक करोगे इन्नै। अर श्याणा, घणे दिन की बात कोन्या, देख लियो, आप ना बहुत जल्दी ठीक होके घरां चाल पड़ोगे। अर हम फेर तै वही नोक झोंक, लड़ाई, बाहर घूमण चाल्या करेंगे, एक दूसरे का साथ दिया करेंगे। पर मन्नै आप तै शिकायत भी है, के बिगाड़ा था मेरे धणी नै आपका, जो इनकी गेला इतना बड़ा हादसा कर दिया। पर मन्नै भरोसा भी है, अगर आपने यो काम करया है तो आप ठीक भी करोगे। न्यू सुणी थी, छोरियां नै सोमवार व्रत करण तै सुथरा बटेऊ मिल जाया करै। फेर मन्नै तो इतने दिन होगे भूखी रहती नै, मेरे नै क्यों ना ठीक करया बाबा। देखूंगी कितनी परीक्षा और लेगा, हार मैं भी ना मानूं। काजल, काजल। काजल, काजल, काजल। काजल, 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 खड़ी हो काजल। माँ, माँ। बस तो रो ना ही। कित चला गया था तू? तेरी माँ पाछे तै एकली रह गई। अरे खाट में तै भी ना उठा गया मेरे तो। बस तो रोना बंद हो। कति ठीक हो गया? कति ठीक हो गया माँ। और तन्नै बेरा है किसकी वजह तै ठीक होया? सिर्फ इसकी वजह तै, जिसने तू ताने मारया करदी, कलह का घर बताया करदी, इसकी वजह तै आज ठीक होया हूँ। चल ठीक सै, माया खुले विचारां की थी, इसका मतलब यो कोनी था कि या गलत थी। या चाहो तो मन्ने छोड़ के नै भी जा सकती माँ, पर ना, इसने तपस्या करी, मेरी सेवा करी। हाँ, जो कुछ भी हूँ, तेरे आगे खड़ा हूँ माँ। ठीक है बेटा, मेरे में कमी रही है, मैं कोनी समझ पाई। और जरूरी ना होता अक जो दिखे वो साच हो, सच्चाई और कुछ हो। पर मैं पागल थी, घणा ज्ञान कोनी ना, जद ना समझ पाई। बेटा, तेरी बात ठीक सै, जो सेवा इसने उठै रह के करी है, इस घर में भी तो रह कर सके थी ना। थमने नू बेरा है, तू जाया पाछे म्हारे पे के बीती है। एक एक सेकंड, एक एक मिनट रो रो काढ़ी हमने। अर जिस हालत में छोरा है, वो घर तै नू गया। सही कहो बाबू, कर सके थी आड़े रह के नै सेवा, पर ना करी। बेरा क्यों? क्योंकि मेरा भाई मेरे ऊपर जो खर्चा हो, वो देना ना चाहो था। मेरी भाभी, मेरा काम ना करना पड़ जा, मैं बोझ लागण लग गया था। ये ताने सुनने नै मिल्या करदे इसने, ज्यांतै या मन्ने लेके गई थी। देवर, हमने कद ताने दे दिए इसने? हाय। मन्ने तो ना ताने दिए माँ, साची ले। कसर के छोड़ी जीजी तन्ने? वाए तो कसर रहगी, ताने ना दिए। खुल के आ जांदे तो मैं भूंडी बनती ए कोन्या। थम तो घूने रह गए, भीतर भीतर सारा खेल खेल गए। तेरे तै या उम्मीद तो ना थी। हाँ, तो मैं तन्ने अक दोनों ने न्यू मन बना लिया था, अक यो छोरा मर जा और इसका सबके मार। हम न्यू ना चाहते थे वो मरे, पर म्हारी भी तो गृहस्थी है, खर्चे हैं माँ, इतना तो कितना तेरे खर्चे हम नहीं काटते के? मेरा बेटा बोझ हो गया था के? मैं भी कहूँ, पानी तो किते नी किते मरे है, पर न्यू ना बेरा था अक तू भी सपन लिकड़ेगी। म्हारा मुंह फूक दिया था मैं, म्हारे गोडे चाल रहे नहीं बे। थारा मुंह फूक देते तो फिर इनकी छोटी बहू गलत क्यूकर बनती? फिर या स्याणी क्यूकर बनती? या सूधी क्यूकर बनती? सही कहे बेटी, एक घर में दो जनी रहवे थी और दोनों पर तै कोई सी पे भी ढंग तै भरोसा ना करे, कोई सी की भी बात ना सुनी। माँ। कह्या करे ना माँ। हो तो गया ठीक। आंखें देखी और कानां सुनी भी झूठी हो जाया करे। हो तो गई, और क्यूकर होया करे। बस मेरा बेटा आ गया। और माफ कर दे मन्ने। आज मन्ने तेरे पे बहुत फख्र है। तन्ने मेरा बेटा ठीक करके दे दिया मेरे ते। माँ। सारी जिंदगी तेरी गुलामी करने ने तैयार हूँ मैं। के थारे बेटे हैं, मेरे किमें कोनी लगदे? सब किमे तेरे। फिर इसी तरह क्यों कहने लग रहे हो? और आज पाछे जुकर तेरा जी करे ना, इस घर में न्यू रहिए, तेरे ऊपर कोई रोक टोक नहीं होगी। आज।